प्रणाम सर जी। हाँ खुश रह सन। ठीक बा। चल संस्कृत में ट्रांसलेशन एगो बनाओ सन देता तोहनी के संस्कृत में बनाओ सन ट्रांसलेशन। सर जी हमनी के संस्कृत ना आवेला। और सर जी हमनी के तो संस्कृत ना आवेला। अच्छा चल संस्कृत तो तोहनी के ना आवेला, अंग्रेजी आवेला नु। अंग्रेजी में बनाओ सन ट्रांसलेशन देता तोहनी के अंग्रेजी में। आवेला अंग्रेजी। अंग्रेजी तो आवेला। ठीक है बनाओ सन ट्रांसलेशन बोला तनी अंग्रेजी में। सुब्रमण्यम बद्रीनाथ चेन्नई अलिडम केरला वेंकटेश अय्यर टू मुंबई जाता है बोल। एक के बना दसन ट्रांसलेशन। वेंकटेश अय्यर ई कैसन सवाल देले बा? गजब टू विवाद आदमी। ई कैसन बनी? माल बनी ऐसे पढ़बे ना करम होय त बही में पढ़ावे आवत ही नहीं। ठीक बहुत तो गोइल, कम से कम तू तो बढ़िया लइका लौकत रे। तू कम से कम चाहो बात देख, चाहो लेके आओ तनी मास्टर के इज्जत करो सन। तनी चाह पानी के पूछल जाला राजा जी लेके आओ चाह तनी पियावा सन। चाह बनल बा घर में तब पढ़ावत पढ़ावत देह में दर्द हो गइल बा। सर जी हमारे पापा तारा के पैसा ना दिलन कि रोज रोज तारा के चाय पिया के दी जा। हट हम ना पढ़म तारा का जान कहाँ चाय रोज दे जा।